इस गाना के बारे में आप मन का बताना चाहत हो, का कहना चाहत हो इस अवार्ड के बारे में, थोड़ा सा गाना के बारे में, ऑर्गेनाइजेशन के बारे में? ऑर्गेनाइजेशन के बारे में बोलूँ तो काली अवार्ड हमारा ऑर्गेनाइजेशन के थ्रू मिले हे। ऑर्गेनाइजेशन तो बहुत अच्छा है, रस छाछर बहुत अच्छा ऑर्गेनाइज करे हे। और मोहनी के बारे में तो मैं का कहूँ, आप मन तो जानत हो, अनएक्सपेक्टेड हरे, भगवान की कृपा हरे और जनता के प्यार हरे, अच्छा रिस्पॉन्स मिलिस हे। और भारत देश के, छत्तीसगढ़ के तो जनता मन ला हमन धन्यवाद देथन। पूरा भारत देश के जनता, पूरा विश्व के जनता। भारत के बाहर के भी जनता। अब वो सांवला सांवला दू झन भाई बहिनी मन बनाथे, तंजानिया के कॉल मन, मन बना हे भी। वो सब ला देख के बड़ा अच्छा लगा। तो रंग झांझा में योगेश अग्रवाल भैया के 45 जन के टीम इतना शानदार आयोजन करे हे। पहली बार मैं सबके सामने बोल सकता हूँ कि award function best award function ever, बहुत प्यारा अवार्ड फंक्शन है। और जितना अच्छा से बाबा देख सकते हो चारों तरफ, वहाँ अंदर इतना प्यारा व्यवस्था है, बहुत मजा आता है। अब सर, आप मन से हम ये मोहनी गाना के थोड़ा जर्नी के बारे में जानना चाहूँ, शुरू से लेकर स्टार्टिंग तक कैसे कुछ आप मन तैयारी करे, का प्रिपेयर करे, आज ये गाना पूरा रिकॉर्ड बना दिस पूरा इंडिया भर में। मैं आधा मैं बता दूँ, आधा बताइए। हाँ, हाँ। सबसे पहले तो ये है कि लॉकडाउन के टाइम में से तो मैं मोनिका बोले पांच गाना बना के दे यार, जल्दी की दिक्कत करके, का करबो करके। तो ये बोला चार गाना बना के दे, चार में से एक गाना यही मोहनी जो बहुत पसंद है, इसने बोला हाईलाइट करके रख देते। वो गाना जब बनिस हे, और सबसे बड़ी बात ये फर्स्ट फीमेल कंपोजर घलो है मोनिका। अभी फिल्म भी आ गया हमारे मन के, ले चल अपन दुआरी, जब पब्लिक का अच्छा रिस्पॉन्स मिला। अब मोहनी जो है ना, सपना ऐसा कि हम 10 महीना तक रुके रहे मोहनी बनाए, और बाकी ये बताएं सर आगे क्या करें। सबसे बड़ी बात तो, जैसे कि बोले जाथे जनरली कि गाना बनात हे छत्तीसगढ़ के जनता जनार्दन ला पसंद आना चाहिए, लेकिन हमन ये चाहते हैं कि छत्तीसगढ़ के जनता ला पसंद आए, लेकिन छत्तीसगढ़ के बाहर जो जनता है, छत्तीसगढ़ के गाना हर राज्य में पहुंचे। मैं चाहती हूँ कि पूरा देश में ये वायरल हो, देश के वासी मन ये गाना ला सुने। लेकिन भगवान की इतना बड़ी कृपा होइस हे, वो पब्लिक इतना अच्छा रिस्पॉन्स दिस हे कि ये गाना देश के बाहर में प्रचलित हो गया। तो बहुत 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 खुशी की बात है और बहुत बहुत धन्यवाद आपको। 1 मिलियन बाचे भाई, ये गाना अभी तक के यूट्यूब में छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा देखे वाले गाना बन गए। 1 मिलियन बचे, एक साल में सबसे ज्यादा देखे वाले गाना बन चुके हैं। 135 मिलियन एक साल में हो गए थे, अभी 140 क्रॉस होही तो सबसे ज्यादा व्यू वाले गाना हो जाही। मैम, लिरिक्स के बारे में का कहना चाहता आप मन? लिरिक्स लिखे के बारे में का बोल सकते, कैसे लिखे, का चीज ला ध्यान रख के लिखे? एक्चुअल में मैं पर्सनली अगर बताऊँ तो मैं एक प्रोफेशनल लिरिक्स राइटर तो नो हरँव, है ना? मैं बस इसमें ही चल यार देखथन लिख के, अगर पसंद आही पब्लिक ला तो अच्छा बात है करके। मोला तो सरे मोटिवेट करिस हे, यार तैं लिख सकथस लिख ले, तैं कंपोज कर सकथस कंपोज कर ले, सीखे हस अतेक म्यूजिक तो कुछ तो कर। तो मैं तो बस एक ट्राई करे हूँ और सिंपल सिंपल से वर्ड हे मोहनी में। अगर आप गाना ला सुने हो तो आप जानते हैं बहुत सिंपल वर्ड है। मोला आप मन ये चीज ला खुद देखे हो पर्सनली कि छोटे से बच्चा वो गाना ला सुनथे तो खाना खाथे, बड़े बड़े बुजुर्ग मन ला ये गाना सही बात है। तो मोला लगथे कि एकर एक रीजन ये भी है कि ओकर लिरिक्स बहुत सिंपल है, ओकर कंपोजिशन काफी सिंपल है और कैची है। एक छोटे से बच्चा ओकर लिरिक्स लगा दे तो का चाहिए हमें? बस यही है। अच्छा मैम, ये गाना इतना पॉपुलर होय, काला आप मन क्रेडिट देना चाहता, कौन इंसान है इतना ज्यादा आप मन इस तरह के सब कुछ मोटिवेट करिस, कौन इंसान है? मोर लाइफ में अगर मैं बात करूँ तो सिर्फ एक झन मोर मोटिवेट करे, ऐसे बात नहीं। जीवन में बहुत सारा ऐसे ऐसे पड़ाव आथे जेमे इंसान डिमोटिवेट हो जाथे। महूँ इसमें से लग रही, मोला ऐसे लगे कि यार का मैं सिर्फ सिंगर बन के रह जाऊँ। मोला वो स्टेज में सर हा सपोर्ट करिस कि नहीं, 10 साल तुमने सीखा है शास्त्रीय संगीत, वो व्यर्थ नहीं जाना चाहिए, तुमको इस लाइन में करना चाहिए। तो ये हरे ओकर मोटिवेशन एक। दूसरा है, दूसरा नहीं मतलब सर तो आज मैं कोनो ला ऐसे कैटेगरी में नहीं हूँ कि पहला ये दूसरा है। मोर गुरु है राजा बनर्जी सर, जेकर आशीर्वाद से मैं गाना सीखे हूँ और ये स्टेज पे पहुँचे हूँ, और मोर माता पिता है, मोर पूरा परिवार है, तो मैं मोटिवेशन के जरिए तो सब ला मानती हूँ। ठीक है, चला। मोटिवेशन, सबसे पहली तो मोटिवेशन मोला मम्मी पापा है, माता पिता, उनका मोटिवेशन हमेशा से। ओकर बाद मोटिवेट करना पूरा मोर फैमिली है, फिर मोनिका है, मोनिका बहुत सारा चीज़ मोला सिखाए है, गायकी मैं ओतेक नहीं सीखे, बट सिखाए है। और हाँ, एला मैं बताऊँ कि कंपोजिशन चालू कर, ज़्यादा जरूरी है कंपोजिशन करने का। ओकर बाद मोटिवेशन मोर स्टूडेंट मन दे हे, काबर कि मैं कॉलेज में प्रोफेसर हूँ, IT department. तो ये हो गया। ओकर बाद छत्तीसगढ़ के जनता के चेहरा में जो हंसी मिलत ना, ये मोहनी के सक्सेस हुए, वहाँ से मन मोटिवेट हो। अब अउ अच्छा करे के प्रयास करत हन। तो अभी हमर मन के गाना पीरित के डोरी बहुत वायरल चलत हे। ले चलूँ अपन दुआरी के लाला। अभी वैदेही पिक्चर आ रहा है हमर मन के, ओला भी प्यार दो जितना। आप मन के आवाज है सर। हाँ। अच्छा सर, आप मन के सिंगिंग करियर कैसे शुरुआत होइस, थोड़ा जर्नी बता दीजिए। मैं भाई थोड़ा ना बीमार पड़ गया, तबीयत खराब हो रहिस हे, का करों समझ नहीं आत रहिस हे, तो मोला डॉक्टर मन बोलिस कि यार म्यूजिक के सहारा ले यार। अरे वाह। म्यूजिक सबसे अच्छा चीज़ है। और वास्तव में अगर आप म्यूजिक से जुड़े हो ना, तो आपके दुनिया भर की बीमारी ठीक हो जाएगी। सही बात है। कोई भी बीमारी रहे, मन के बीमारी, तन के बीमारी, यहाँ तक कि इंसान आध्यात्म से जुड़ जाते हैं म्यूजिक से जुड़ने के बाद। तो वो चीज़ जो है ना, वो मोटिवेट करिस कि यार कुछ किया जाए छत्तीसगढ़ में। और मैं छत्तीसगढ़ के माटी नहीं छोड़ना पसंद करूँ। मैं ओकरे सेती नौकरी भी यहीं करे, गाना भी यहीं गा, इही लैंग्वेज में गाना गा के पूरा देश विदेश में वायरल करे। तो आगे भी करेंगे, यही टारगेट। अच्छा मैम, आप मन के सिंगिंग करियर के शुरुआत के थोड़ा जर्नी बताओ। जर्नी तो ऐसे भाई कि बचपन से हमर घर में सब गायक वादक थे। कुछ भी थोड़ा सा भी स्ट्रेस आथे यार, चलो तबला हारमोनियम निकाल के बैठथन, हमर पूरा फैमिली बैठथन, पूरा मिल के गाथन बजाथन। ओकर बाद धीरे से मोर पिताजी मोर एडमिशन करिस हे सर कोलकाता में, वहाँ से मैं म्यूजिक सीखना स्टार्ट करी हूँ। हम चल रहे हैं मुंबई, मोला वहाँ बॉलीवुड सिंगर बनना है, फिर रियलिटी शो देखो तो रियलिटी शो मन में जाना है। बोलथे ना कि माटी खींच लाथे, छत्तीसगढ़ के माटी खींच लेइस हे। आज छत्तीसगढ़ी गाना इतना पसंद है, छत्तीसगढ़ी गीत गाना इतना पसंद है कि आप देखो, अगर वो सोशल मीडिया में अगर आप जानत हो तो हिंदी गाना एक आध दो ठन भी मिल जाए, बहुत बड़े बात है, लेकिन पूरा छत्तीसगढ़ी गाना से भरे मोर प्रोफाइल। तो बस बहुत प्यारे छत्तीसगढ़ी। अच्छा मैम, मोहनी कौन कौन सा लैंग्वेज में आप मन गाए हो, एक बार बताओ। अच्छा, मोहनी अभी तक बस दो लैंग्वेज में रिलीज होय हे। तो पहला तो जो ओरिजिनल है वो छत्तीसगढ़ी में रिलीज होय हे, ओकर बाद जब एकर पॉपुलैरिटी बढ़िस हे तो फिर बाहर के जनता से भी डिमांड है, जेमन छत्तीसगढ़ी नहीं सुने। हिंदी हमर मातृभाषा है, हिंदी लैंग्वेज ला हर कोई जानथे, तो बाहर के जनता मन के रिक्वेस्ट से जी म्यूजिक हमन ला बोलिस हे कि यार एला हिंदी में भी गाओ। तो ये जी म्यूजिक मैं खुद सुने हूँ हिंदी में मोहनी गाना ला। एक चीज और बता दूं भाई, वो जी म्यूजिक के जो एमडी मेन ना सीईओ, ओला ये गाना भारी पसंद है। वो अलग से हाईलाइट करके अरबी सर ला बोलिस हे कि ये गाना हिंदी में करवाओ यार, ज्यादा अच्छा है। तो हमन ओकर रिक्वेस्ट करे के बाद हमन ओला हिंदी में करा, हमन नहीं बोले कि हिंदी में करवाओ। तो ये अचीवमेंट है छत्तीसगढ़ के है बस। और ये पूरा पूरा जो अवार्ड है ना, ये हमर मन के ना, ये पूरा छत्तीसगढ़ के जनता के, पूरा छत्तीसगढ़ के जनता के, मतलब छोटे से लइका जो है गाना सुन के खाना खा ले, सो थे। और खुद हमन के गाना में रील बना है, बहुत रील बना है, ये सब अवार्ड होते हैं। अच्छा, मोहनी 2 आने वाला है कि नहीं आने वाला है? इससे कुछ तैयारी है फ्यूचर में? ऑफिशियली अगर मैं बोला हूँ तो मोहनी 2 नहीं आवत है। अभी कोई तैयारी नहीं। इंतजार कर। भविष्य में आही तो मैं तुमन ला सबसे पहले बताहूँ भाई। और काबर तुहर मन के मेहनत नहीं है, मतलब हमन इतना हाईलाइट होता है, आप मन के जैसे पत्रकारिता चलत है। मोहनी 2 ना आए के एक रीजन होथे, मोहनी 1 के क्रेज अभी भी खत्म नहीं होथे, तो मोहनी 2 काबर ला? ऐसे का? सही बात। तोहरा शतक लगा दी तब रहा, ऐसे टाइप के। वो आही, बहुत जल्द। अब वो आही। आपके सामने खुलासा होही। अचानक से आही, वो अभी नहीं आत, लेकिन ये है ना, अभी 1-1.5 साल तो नहीं आए भाई। ऐसे का? तोहरा शतक लगा दी तब। थोड़ा सा बात। मतलब, आप मन से गाना के थोड़ा फरमाइश है, आप मन दोनों जन मिल गए हो तो थोड़ा गा के लाइन में। हमर जो गाना जो मतलब आप मन बहुत पसंद करेगा, अभी थोड़ा हमन सुना कर। आगू पीछू घुमा तोर रहा नहीं जाए रे। बाही बना के दे देखना कैसे नचा डारे रे। मया के भांग लगावत हो मैं हाँ जाना रे। बइहा बना के ते देखना कैसे नचा डारे रे। मया के भांग लगावत हो मैं हाँ जाना रे। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद।